कुँड़ुख़ वर्ल्ड कॉन्फ्रेंस नू जाको बरचकारिन एन परिछादन। और इन्ना ता नम्है विषय हिके कि नम्है कुँड़ुख़र स्वरोजगार, यानी तंगआ तिम रोजगार नलख नन्ना खतरी आर गही जे प्रवृत्ति रई हिन्दी नू और जो मन ओन्टा नन्ना की जे जुनून मनी, आद स्वरोजगार नू नम्है कुँड़ुख़र गही अन्दा मल्लर उची और आलर मल नना बेद्दनर। तो इदिन नमा गे स्वरोजगार गे नाम प्रोत्साहन एकासे नम्है कुँड़ुख़रिन, जवान जुवतीरिन प्रोत्साहित ननोत, इदी गही बारे नू नमा गे कछनखरना रई। तो एन सबसे पहले आलमोस भाईसिन एखदन, आलमोस भाई, थोड़ा सा माइक्रोफोन निंग्है डिस्टर्ब मना लगल। एंग्है? हाँ, हाँ, अक्कुन ठीक मंजा। हाँ, अक्कुन ठीक मंजा। हाँ, तो आलमोस भाई, सबसे पहले निंगा गे समय चिअदन, इदी गही पत्त नू नीन थोड़ा दव विचारन तेंगा, कि नम्है जोंख़र पेल्लर स्वरोजगार खतरी आगे बढ़रआ। ठीक रई। निंगा गे खूब खूब धन्यवाद और जमारिन जोहार। और इन्ने रई कि इन्ना ता विषय खूब ढेरेम दव कत्था हके, दव विषय हके, इन्ना ता जरूरी हूँ रई कि नाम इदी चड्डे नाम कछनखरओत नम्है समाज नू, नम्है भितरी, क्योंकि स्वरोजगार बअय होले सेल्फ एम्प्लॉयमेंट मनी, मतलब नमा गे गरज मल्ला, नमा गे जरूरत मल्ला, खतरी मल्ला कि नाम दूसरा हेद्दे कौत ते का आर हेद्दे नाम नम्है नौकरी गुट्ठी गे अनि नमा गे एन्दराम बअना पड़ारो। इन्नु एन्दर मनी कि नाम नम्है तिम एकअम बेसे नाम ओन्टा मल्ले तो एकअम बेसे नाम नम्है काम धंधा चालू नन्दत, ने? तो अक्कुन इदिन समझारआ गे इन्ना ता समय ही जो इकोनॉमिक इदिन अगर हनी कटिक थोड़ा सा ओन्टा दू ठो हिंदी इंग्लिश शब्द यूज ननोन एन समझारू आलर गे। हाँ, हाँ, ठीक है। तो इन्ने लाता जो, हाँ, इकोनॉमिक एनवायरनमेंट रई, जो माहौल रई, इन्ने लाता आद एकन्ने मंजा केरा कि नम्है जल जंगल जमीन ती एकला मा पूर्ति मनो। नम्है जो वृद्धि रई, नमा गे जो आगे बढ़ना रई, आद जल जंगल जमीन ती एकला पूर्ति मा मनो। अदी गे एन्दरा नन्ना पड़ारा, इन्ने आलर ननानर नौकरी। नौकरी ननानर गेच्छा कालर की, ने आलर छत्तीसगढ़ ती, झारखंड ती, उड़ीसा ती, एसन एसन नम्है समाज ता आलर रअनर अस्ते की गेच्छा गेच्छा कानर, दिल्ली कानर, कलकत्ता कानर, मुंबई कानर, अजगो बंगलोर कानर, चेन्नई कानर, और ढेरेम गेच्छा कानर, विदेश हूँ कानर। तो इन्ने लाता जरूरत एन्दा मंजा केरा कि नमा गे उन्नति नन्ना रई होले नमा गे और कटिक आगे बढ़रअर की जल जंगल जमीन ती आगे बढ़रअर की नमा गे काम धंधा नन्ना पड़ारा। तो अन्नुम एन्दर मना लगी जो पढ़आ लिखआनर आर तो कालानर आगे, लेकिन जो पद्दा नू रअनर आर अक्कुन आर गे अक्कुन जो जानकारी रई, जो अदिन बअय चे अवेयरनेस रई, आद कटिक इन्ने ला कम मना लगी। अदी चड्डे एन्दर नन्नर आर काम धंधा मा नन्नर। जो छोटा बहुत जमीन रई नम्है हेद्दे, खल्लो उखड़ी रई, अन्नुम आर खल्लो उखड़ी ननी काम धंधा नन्नर, तम्है हनी जो धान दौड़ी जो हूँ मनी, अदिन तमा गे ओना मोखा गे नन्नर तेका बीसनर तेका कमाबनर तेका मोखा। लेकिन इन्ना ता समय नू आद हनी भरसक जमे जरूरत दिन पूर्ति नना पोल्ला लगी। तो अदी ही एन्दर जरूरत रई इन्ना ता समय नू कि नाम छोटे मल कोहाँ एकअम बेसे नाम अपन ती काम धंधा ननोत। एड़पा नू खाली उक्का सिथा नाम एन्दरा नना ओंगदत कि बाहरी कालर की इन्ने ला खूब ऑप्शन रई नम्है गुसन काम धंधा शुरुआत नन्ना ही। अगर उदाहरण रूप ती अगर एन तेंगोन होले तीन कैटेगरी रई। बाचा कि बिजनेस, व्यापार नन्ना ही नम्है हेद्दे विकल्प रई। सर्विस सेक्टर, जो नाम सेवा गुट्ठी नन्दत, अन्नु नमा गे विकल्प रई। और इन्नेला अगर विशेष तौर से एंग्है रुचि हूँ रई अन्नु, आद रई फूड इंडस्ट्री, ओन्ना मोखना ही इंडस्ट्री। नम्है उराँव आलर हेद्दे एन्ने तरीका, एन्ने हनी व्यंजन रई, एन्ने गुट्ठी रई जो और दुनिया ता आलर बलनर। अदिन हूँ नाम कटिक आगे ओन्द्रआ ओंगदत, रेस्टोरेंट गुट्ठी खोलआ ओंगदत, स्टॉल गुट्ठी खोलआ ओंगदत, कोहाँ कोहाँ अड्डा नू। ई गुट्ठी जमे स्वरोजगार कहलारी। तम्है तिम नीम जो हनी खतरी होदत का कटिक एन्द्र मल एन्द्र काम धंधा गुट्ठी चालू नन्दत। ई जमे स्वरोजगार हके। तो इदी ही स्वरोजगार नू नम्है उराँव आलर एन्देर गे मा कानर। ईद हूँ बहुत कोहाँ कत्था हके, इदी बारे नू सोचना हूँ एमा गे नमा गे बहुत जरूरी रई। एंग्है हिसाब ती एन्देर लग्गी कि सबसे जो कोहाँ जो कारण रई नाम स्वरोजगार नू मा कादत, आद रई नम्है आलर ही खुद मानसिकता। नाम एन्देर सोचदत, एमा गे जस्ट एकदम कड़क काम नन्ना रई, एकदम हार्ड वर्क नन्ना रई, एंगा गे स्मार्ट वर्क मा नन्ना रई। नाम एकदम कठिन जो शारीरिक मेहनत नन्दत, अन्नु नाम बग्गे कादत, चाहे आद खेती बाड़ी हो, चाहे शहर नू हूँ कालर की जो एकदम हार्ड कोर मेहनत जो रई, अन्नु आर आलर बग्गे कानर, चाहे ईटा भट्ठा नू बआ चा, चाहे एन्दरा नू बआ चा, मेहनत वाला काम नाम बग्गे नन्दत। लेकिन स्मार्ट वर्क एसन बरई, असन नाम नम्है नू एन्दर सोचदत, इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्स बरई कई नमा गे। नाम सोचदत कि मला ईद एंग्है, एन पोल्लोन इदिन नना। लेकिन इन्ना ता समय नू एन तेंगा बेद्दन कि काम बेसे रओ, उराँव आलर कुँड़ुख़र गुसन सवंग रई आर एकअम बेसे काम दिम नना ओंगनर। आर इन्ना इंजीनियर बना ओंगनर, आर इन्ना डॉक्टर बना ओंगनर। इन्ना जो तम्है अगर इच्छा रई नी, अगर नना बेद्दर होले जमे काम नना बेद्दर। हर भरसक पूर्ति इसन नना गे हनी नम्है गुसन विकल्प रई। तो इन्ना जरूरत रई नम्है जवान आलर गे जो पद्दा नू रअनर, अगर नीकिम ई वीडियो दिम एरानर, निमा गे अगर एड़पा नू उक्का उक्का एकदम खाली टाइम पास नना ही जरूरत मल्ला। निमा गे अगर सवंग रई नना बेद्दर, एकअम धंधा नना, एकअम काम दिम नना, जेतो कि निमा गे दो चार पैसा ख़क्खरओ, चाहे नीम अपन खुदे स्वतः नीम हनी उन्नति नना ओंगदर। अगर पद्दा नू रअदर होले, इन्नेला आलर बीसा गे हूँ कानर, अमखी गुट्ठी बीसा गे हूँ कानर, नेखय गुसन बाड़ी गुट्ठी रई, आलर इन्ने ना हनी फल फ्रूट ही बिजनेस हूँ नन्नर, ठीक रई। एन्नेम सर्विस इंडस्ट्री हूँ रई, इन्नेला कोहाँ कोहाँ पद्दा नू हूँ, इन्नेला आलर सर्विस इनर, ऑटो गुट्ठी रई, ठीक रई, तिका ड्राइवर ही नौकरी गुट्ठी रई, एन्ने बहुत ऑप्शन रई कि नाम अन्नु नना ओंगदर, अन्नु बहुत ज्यादा स्किल ही जरूरत हूँ मल्ला। एन्ने मल्ला कि एंगा गे बहुत मेहनत नन्ना पड़ारो, 10वीं 12वीं पास नंजका ख़ोख़ा हूँ नीम स्वरोजगार नू काला ओंगदर। एन्ने जरूरत मल्ला कि एन इंजीनियर ननोन, IT diploma ननोन, तबे एंगा गे नौकरी ख़क्खरो, या सिर्फ सरकारी नौकरी एकला दिम एंगा गे ओन्टा विकल्प रई, एन्ने मल्ला। सरकारी नौकरी और ढेर बग्गे एन्ने जो बहुत कम संख्या नू नौकरी रई, तो कि हूँ बग्गे नमा गे अगर नाम स्वरोजगार ही अगर कोशिश ननोत, होले नमा गे ढेर बग्गे विकल्प रई, एन्ने बग्गे विकल्प रई कि अदी ही कोई सीमा दिम मल्ला, लेकिन जरूरत रई नमा गे कि नाम नम्है भितरी इच्छा जागृत ननोत कि एंगा गे ई काम दिम नन्ना रई, एंगा गे आगे बढ़ना रई। अगर नाम एन्ने सोचोत नी, एकअम काम हूँ नमा गे हनी कठिन मल्ला। नम्है गुसन सवंग रई, नम्है गुसन बुद्धि रई, नम्है गुसन शारीरिक ताकत रई। ठीक रई ना? एन एरदन उराँव आलारिन अगर दूसरा संगे कंपेयर नने नी नीन, और हनी एकअम अन्य जाति आलारिन चाहे एकअम आलारिन, नीन एरे कि तम्है जो तार्किक सोच रई नी नम्है, तार्किक सोच बोले होले अदिन एप्टीट्यूड बआ चाहे, चाहे सोचना ही जो क्षमता रई, नम्है उराँव आलर ही ढेर बग्गे रई, नम्है गुसन तुरंत हनी विकल्प बरई। अगर ईद, मतलब ओन्टे काम अगर मा बना ली होले आद एकन्ने बनो, तुरंत नम्है दिमाग नू बरई कई। लेकिन इदिन जरूरत रई सही अड्डा नू इदिन इस्तेमाल नन्ना ही। है ना? दिमाग नम्है हेद्दे खूब रई, खूब बग्गे दिमाग रई। ता छोटे ख़द्दरिन हूँ एरे होले आद गुसन चप्पल इसरी कई होले अदिन चप्पल जुगाड़ ती अत्तदस कादस। हाँ, अदिन कमदस चिदस। साइकिल बिगड़ारई कई, साइकिल तम्है बिना पढ़ा लिखा तान तम्है ती कमदस चिदस। हाँ, छोटे कोहाँ मतलब दिमाग नू कमी मल्ला। अक्कुन जरूरत रई नमा गे, हनी नमन अपने आप दिम कमजोर अम्बन समझारअर की नमन जमेर संगे जो दुनिया नना लगी, जमेर संगे नाम अक्कुन एकदम आगे बढ़रआ ओंगदत। बस इदिन एन बआ हनी बेद्ददन इसन कि स्वरोजगार जो इदी ही इन्ना ता जरूरत हके स्वरोजगार। इन्नेला सरकारी नौकरी बग्गे मल्ला। प्राइवेट नौकरी हूँ रई, ठीक रई, लेकिन प्राइवेट नौकरी नू हूँ बहुत हनी रिस्क रई। तो नमा गे जरूरत रई स्वरोजगार नू आगे बढ़रआ गे। कटिक छोटे मोटे रिस्क होना जरूरी हके। नाम एल्चदत कि अरे ईद अगर गलत मनो का होले एन्देर मनो। अरे गलत मनो का होले निंगा गे दूसरा चांस ख़क्खरो नी। नीन अदिन अत्तु की आगे काला ओंगदय, हनी अदी अगर गलत मनो का होले अत्तु की नीन एन्दराम सिखरआ ओंगदय। तो एंग्है बअना रई कि कोशिश नना, है ना? रिस्क कटी कटी छोटे छोटे जो हनी रिस्क रई अदिन कटी उठाबआ। अमा एल्चा कि ईद एन्देर मनो, एकन्ने मनो, नना पोल्लोन मा पोल्लोन। नीन ओंगे 100% एन बआ ओंगदन कि जम्मे आलर, जम्मे उराँव आलर ही मइय्याँ ई सवंग रई कि आर अगर इन्द्रिइम दिन हूँ अगर नना बेद्दोर नी, होले अदिन ननोर चो। नीन इदिन निम्है मझी नू एरा गे ओंगदर, अगर नीकिम सोचनर एंगा गे फलना फलना काम नन्ना रई, आर नन्नर दिम चिअनर, एकअम बेसे हूँ नन्नर, आर नन्नर चिअनर, भले छोटे काम रई। इदी ही सेम तरीके ती नाम कोहाँ कत्थन हूँ नाम नम्है विचार नू एन्नेम सोचआ ओंगदत कि एन कोहाँ काम नू नना ओंगदन, अदिन ननोन चोन, एकअम बेसे ननोन चोन, अदिन ननोन चोन। अगर नम्है सोच एन्ने मनो का नी, होले बरना उल्ला नू नाम एरोत कोहाँ कोहाँ अड्डा नू, इन्ना पढ़ाई लिखाई ता अड्डा नू भरसक कोहाँ कोहाँ छत्तीसगढ़ नू, झारखंड नू, कोहाँ कोहाँ अधिकारी पद नू ढेर बग्गे आलर रअनर। आद सरकारी नौकरी हके, लेकिन सरकारी नौकरी ती बढ़के अदी सीधा दूसरा नम्है गुसन विकल्प हूँ रई कि जो नेका गे सरकारी नौकरी मा ख़क्खरा, आर तम्है ती, तम्है बिजनेस चालू नना ओंगरा, तम्है ती दुकान दौरी, इन्ना बाचा, हनी नीन किराना दुकान नू एरा, किराना दुकान नू बग्गे ने आलर एथरनर, किराना दुकान नू सबसे बग्गे आलर निमा गे मारवाड़ी एथरओर, गुजरातीर एथरओर, चाहे राजस्थानी मारवाड़ीर एथरओर, आर बग्गे एन्देर गे कानर, तम्है कम्युनिटी बिल्ड मंजकी रई, तम्है छोटे छोटे कुना तिम आरिन सिखाबअनर कि तमा गे धंधा नन्ना रई, तमा गे काम नन्ना रई, तमा खुद ही, तम्है स्वतः हनी, तम्है खुद ही तमा गे बिजनेस नन्ना रई। आलर कोहाँ पड़दनर और तम्है दिमाग नू एन्ने मनी कि मला एंगा गे अपना खुद ही काम नन्ना रई। आर सरकारी नौकरी हूँ मा नन्ना, ख़क्खरी हूँ अन्ने हूँ अम्बनर चिअनर, ताम तम्है बिजनेस चालू नन्ना। अन्नेम जरूरत रई नम्है इन्ना ता उल्ला नू नम्है समाज भितरी हूँ ई मानसिकतन हनी डेवलप नन्ना ही जरूरत रई कि चलो ठीक रई, सरकारी नौकरी अच्छी बात हके, पढ़चका लिखचका ती सरकारी नौकरी ख़क्खरो सबसे बेस्ट हके। अगर सरकारी नौकरी मा ख़क्खरा होले एन्दरा नने, सरकारी नौकरी मा हूँ ख़क्खरा होले निंग्है गुसन सवंग रई, नीन निंग्है ती एन्दराम हूँ नना ओंगदय। खेती बाड़ी इन्नेला एन्दरा मना लगी, खेती बाड़ी इन्नेला कम मनते काला लगी। आगे ढेर बग्गे बग्गे हनी ख़ल्ल उखड़ी रहचा। इन्नेला जैसे जैसे समय बढ़रआ लगी, ख़ल्ल उखड़ी कम मनते काला लगी। आलर बग्गे परदा कालनर। दू ती चार, चार ती छे, एन्ने पीढ़ी दर पीढ़ी ख़ल्ल हूँ कम मना लगी। अक्कुन भई ख़ल्ल एकला ती निंग्है कुला नीन पोसआ गे पोल्ले। निंगा गे जरूरत रई नया विकल्प, जो दुनिया आगे बढ़रआ लगी, आ हिसाब ती निंगा गे हूँ आगे बढ़ना ही जरूरत रई। एंग्है बस इरुम बआ हनी बेद्दादन एन कि नम्है उराँव आलर गुसन जम्मे काम नना गे, जम्मे बेसे ही काम नना गे सवंग रई, सिर्फ जरूरत रई नम्है खुद आत्मविश्वास ओन्दरना ही, नम्है मइय्याँ भरोसा नन्ना ही कि नाम एन नना ओंगदन, नाम नना ओंगदन, बस इरुम बआ बेद्ददन। इदी संगे और आलारिन एन समय चिओन कि आर हूँ तम्है जो मन रई अदिन सामने उइयोर। बहुत बढ़िया, ऑलमोस्ट भाई नीन गा इन्दा बग्गे कत्थन तिंगकय चिचकय, सबसे पहले पॉइंट वाइज हर चीजन नीन तिंगकय, बिजनेस ओन्टा ऑप्शन रई, सर्विस नाम प्रोवाइड नना ओंगदत, जैसे ड्राइविंग, इन्दिम गाड़ी ऑटो चलाबअना, एन्ने किसिम की अन्नेम फूड, फूड मतलब खाद्यान्न के क्षेत्र नू नाम नना ओंगदत, नलख नना ओंगदत। ओन्टा राँची नू कांके रोड नू ओन्टा एंगन तिंगियर आलर कि अजम एम्बा नामे गे ओन्टा। हाँ, अदी बारे नू एन हूँ मेंजकादन, अदी बारे नू एन हूँ मेंजकादन, वीडियो ईरकन एन। आद बड़ा दव लग्गिया एंगा गे, जब वीडियो ईरकन नी है, बड़ा दव लग्गिया। हाँ। क्योंकि एसन हूँ एरा नी, आलर शहर ता खान पान गा ठीक रई, लेकिन अन्नु हूँ आलर चाहनर कि आर ही हनी घोखनर कि एंगा गे हनी कटिक एन्ने ट्रेडिशनल ओना गे मोखा गे एसन ख़क्खरो। तो नम्है गुसन जो चीज बनी, असमा हनी तिखिल दाली ती जो असमा कमनर, ने कमनर, बाहरी ता आलर मा कमनर। अदिन हूँ नीम स्पेशल तरीके ती अगर नीन पेश नने रेस्टोरेंट गुट्ठी नू, ओन्टा हनी स्पेशल डिश बनो। असमा, तिखिल असमा ती नाम एन्दरा एन्दरा कमदर, ढेर बग्गे चीजें कमदर। अदिन नाम नीम मार्केट ओन्द्रा ओंगदर। तो ऑलमोस्ट भाई ख़ोख़ा निंगा गे बेड़ा चिओन। तो एन बआ बेद्दा लक्कन कि नम्है कुँड़ुख़र बहुत बग्गे आलर अक्कुन पढ़चका लिखचका रअनर, पद्दा खेप्पा नू रअनर, बीए पास गुट्ठी रअनर, एमए नंजका रअनर, और कोहा कोहा डिग्री होअर की, काहे कि सरकारी नौकरी बहुत कम रई, तो एन्देर नन्नर कि आर काहे कि बग्गे पढ़चका रअदम बअर की नलख नना गे, खेती किसानी नना गे हूँ तनी सुन लज्जा लग्गी, तो कई आलर मल नन्नर, और अयनाम पद्दा खेप्पा नू हूँ आर गे समय बितरई। तो एंग्है बअना रई कि ई समय जे कीमती रई निम्है, जब तक निम्है नौकरी मल ख़क्खरई, अदिन सदुपयोग नना, इदिन छोटे मोटे बिजनेस ती शुरू नना, अगर कोहा बिजनेस नना बेद्दर तो सरकार तरती, राज्य सरकार तरती या केंद्र सरकार तरती बहुत सारा लोन की सुविधा रई, थोड़ा बहुत रिस्क होआ ओंगदर और लोन होअर की बिजनेस शुरू नना ओंगदर, किराना शुरू नना ओंगदर, आटा चक्की खोलना ओंगदर, एन्नेम बेसे और बहुत सारा चीज नना ओंगदर, जैसे कोहा बजट ही अगर रई, अगर नीकिम इंजीनियरिंग नंजका रअदर, तो आ इंजीनियरिंग गुट्ठी नंजका आलर गे हूँ सरकार आ लेखेम लोन गुट्ठी प्रोवाइड ननी बआ। तो इबड़ा गुट्ठी इन्नेला ढेर, इन्नेला ढेर बग्गे इन्ने हनी योजना गुट्ठी रई जो आदिवासी आलर गे खासकर एसटी एससी जो स्टार्टअप इंडिया गुट्ठी रहचा और इन्नेला ढेर बग्गे इन्ने हनी योजना बरचकी चा अत्तु किम नीम लोन होआ ओंगदर, है ना, 50,000 गुट्ठी, 1 लाख गुट्ठी लोन हूँ चिई। तो अत्ती की छोटे मल कोहाँ एन्ने काम धंधा शुरू नना ओंगदर। तो इबड़ा गुट्ठी कत्थन थोड़ा सा ने मेना लगदर ये प्रोग्राम और ये एक कॉन्फ्रेंस अदिन ध्यान चिके और सिर्फ सरकारी नौकरी या प्राइवेट कंपनी या तो दूसरा एंगा रोजगार चिओर। एन्ने मा घोखा कि भाई एम अपन ती हूँ इजा ओंगदम और अपन ती नीम आत्मनिर्भर बनोर, स्वरोजगार ननोर, तो नेखा या डिपेंड मल ननोर, नेखा कत्था मल मेना मनो, मने स्वयं ही अपन नलख ही मालिक नीम रओर, अते जे बेनिफिट मनो। हाँ, हुरमी चीज नीम रओ। नाम हूँ मालिक बनआ ओंगदत, नाम नम्है गुसन हूँ समंग रई कि नाम मालिक बनआ ओंगदत, तो नम्है किय्या छह सात झन, आठ झन, 10 झन आलर काम ननोर, एन्ने नाम नना ओंगदत, समंग रई नम्है गुसन, एन्ने कोई कमी मल्ला। तो अक्कु एन सिरिल तिग्गस गे, सिरिल तिग्गस गे टाइम चिअदन, भाई सिरिल तिग्गा, नीन इदी गही बारे नू, नम्है जे विषय रई अदी गही बारे नू तेंगा। नीन एन्देर बआ बेद्दय। हाँ, जोहार जमारिन। जोहार, जोहार, ओ लग्गी। हाँ, धन्यवाद दिन्नु इनविटेशन गे। तो इन्ना ता जे विषय रई, मेंदरा लगी? हाँ, मेंदरा लगी। हेलो। हाँ, मेंदरा लगी। इन्ना ता विषय नू, हाँ, एम्है जो कुँड़ुख़ आलर रअनर नी, ईर गे मेन कत्था हिके कि इच्छा शक्ति मन्ना चाहिए। इन्द्रिम एन ननोन अदिन इच्छा, अपना इच्छा ती अगर मा मनो, आद मना मा ओंगी। अन्ने गे कि आर गे इच्छा शक्ति मन्ना चाहिए। इच्छा शक्ति मनो होले नीन एन्दरा ननोन बाय अदिम मनो। हाँ। और इच्छा शक्ति रओ होले रोजगार ही कमी कभी भी मा मनो। हाँ, नम्है कुँड़ुख़र अधिकतर एन्दरा मन्नर कि कम शिक्षित मन्नर, और बअनर जे एम एन्दरा हूँ नना ओंगोम या मा ननोम बअनर। अगर एम्है इच्छा शक्ति रई, कुछ सन्नी कोहाँ काम हूँ ननोम होले, एम बहुत पैसा कमाबआ गे ओंगोम। और स्वरोजगार मना गे अपना एड़पा ही जे खेती बारी रई, पाल उखड़ी रई। हेलो? हाँ, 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 ठीक, नीम बअनू रआ। हाँ, हाँ, अपना रोजगार नना गे अपना एड़पा नू हूँ ख़ल्ल उखड़ी रई, अन्नु हूँ एम आधुनिक तरीका ही फल, सब्जी या फसल हूँ नना ओंगदम। अदिनिम बीसुर की फिर पैसा, हाँ, कमाबआ गे ओंगदम। हाँ, ठीक, ठीक, हाँ, कंटिन्यू, कंटिन्यू बअनू रआ। हाँ, हाँ। आधुनिक तरीका ही अक्कुन गा आधुनिक युग में बहुत प्रकार ही आधुनिक तकनीक बरचकी रई। सन्नी कोहाँ एम्है जो ख़ल्ल उखड़ी रई अन्नु एम फल, सब्जी, हाँ, अदी बाद नू विभिन्न प्रकार ही फल गुट्ठी नना ओंगदम, उपजाऊ नना ओंगदम। और ई जे सरकार ही हूँ कई प्रकार ही योजना रई स्वनिर्भर कमआ गे, अदी फायदा हूँ उठाबआ गे ओंगदम। सरकार बहुत सारा स्वरोजगार गे मना गे सरकारी योजना गुट्ठी चिचकी रई, कभी मोबाइल कमआ गे ट्रेनिंग गुट्ठी चिई। हाँ, मानिक भाई, आप सुन पा रहे हैं, मानिक भाई? हेलो। हाँ, चलिए, चलिए, आप अपना बात रखिए 1 मिनट के अंदर में। हेलो। हाँ। Hello, hello, hello. जय धर्मे। जय धर्मे, जय धर्मे। जय धर्मे। ये अगुवा कत्था मंजा दादा, नम्है कुँड़ुख़र ओन्टा मंजा एल्चनर और ओन्टा मंजा मने लजन्नर। इदा एल्चनर और लजन्नर रहचा होले नम्है कुँड़ुख़र इबड़ा गुट्ठिन कमा पोल्लर, जैसे छोटे छोटे जे एम्बुलेंस एक ख़लकोस जे बाचस केरस कत्था, दमी कत्था बाचस केरस, मने खूबी दमी कत्था बाचस जे सन्नी सन्नी बिजनेस कमओर की कोहा मना ओंगोर, स्वनिर्भरशील मना ओंगोर, इदे कत्था गुट्ठी बाचस होले खूब दमी कत्था बाचस, आस कत्था से कत्था समान रई। किंतु नम्है कुँड़ुख़र मंजर के एन्दरा लजन्नर और एल्चनर। हाँ, इन्ना दादा एरा नम्है बाजार घाट नू एरा एकसन नम्है पद्दा रई, आ पद्दा नू नम्है बाहरी ता आलर बरनर की बाजार मने निंग्है बिजनेस कमनर, ओन्टा सन्नी सन्नी पान घुमटी, चाय दुकान, हाँ, इबड़ा कमनर। किंतु नम्है जे पद्दा नू ता नम्है कुँड़ुख़र आर किंतु कमनर, हाँ। आर खाली कुक्कुन ओच्चो करनर जे एम पोरा गे लहन ननोम और ओनोम। इदा जे कुक्कुन दू ई भूत ख़द्दन आर गे गुचाबअतोर नमन। हाँ, होटल ख़द्दन मंजी तक। नम्है कुँड़ुख़र गे जिनिस ख़द्दन मंजी उद्दिन जे नमगे पोरा गे खड़रोत और जा बरओ ओनोत बस एडुगे। किंतु नमगे जे स्वनिर्भर नमगे नम्है ख़द्दन जोत। अदिन नमगे कुक्कनुम होअमदन नम्है किछु कुँड़ुख़र हूँ। राज्य नू इन्ना जोक्क दिन मंजा केरा होले, अगुवा चले कानर को तो बाहरी कानलर, गुजरात, पाकिस्तान को ऐसे ऐसे चले कानलर। अरे बाबा, पैसा निंग्है पद्दा नू उड़िया रई। हाँ, पैसा निंग्है पद्दा नू उड़िया रई, निंगन मने धरना गे निंग्है क्षमता चाहिए। हाँ, बाहरिन ता आलर बअनर कि निंग्है आसाम, नागालैंड, निंग्है बंगाल नू बअनर की खड्डनर की, पैसा कमानर की, समाज तला बअनर, नीन इस्तु बले कालदय नन्ना पद्दा। ता इबड़ा गूटी चिंता नन्ना कत्था दादा, बुझकर? नम्है कुँड़ुख़र इबड़ा चिंता नन्नर, हट करे, अनर, हाँ, दिल्ली निका काला, पैसा बग्गे ख़क्खरई, असन पैसा बग्गे, एकसन पैसा बग्गे ख़क्खरई। नीन जा पैसा बेद्दोय, आ पैसन ती निंगन असन घर भाड़ा, फरवा नी एड़पा भाड़ा चिआ के निंग्है लास्ट एन्दरा बेद्दा बल्लोर नीन। ताई तो मनिया। हाँ, जुदी इन्ना एन एड़पा नू रहचकन के जुदी एड़पा नू जुदी बाजार घाट नू जुदी एन जुदी ओन्टा पान ठेला, किन ऑटो चलाबचकन, किन रिक्शा चलाबचकन, किन दुटा मोटे हंडे कम से कम लग्गिया तो अनेक इनकम है, अनेक इनकम रई। इबड़ा जुदी कमाई रहल नीन ख़द्द ख़र्रन संगे एरा ओंगोय, आ निंग्है संगे नीन 300-400, 500 ढिबा नीन ऑटोमेटिक नीन रोजगार कमाओ ओंगोय, नीन स्वनिर्भर निजे ही मना ओंगोय। ता इबड़न कुक्कुन होअमनर रई। ईर होअमनर की सीधा चले कालनर, एकदम दिल्ली, बॉम्बे, गुजरात कालनर की असन खतकानर, लास्ट किन्ना बअनर की एड़पा नू एन्दरा मल। ता एई रकम घटना नम्है कुँड़ुख़र गे घटना मंजकी रई ता, से असन बअदन होरमर कुँड़ुख़र ने ओन्टे कत्थे बओन, जे चेष्टा ननके स्वनिर्भर निजे ख़द्द इजना गे, पोरार गे, खटोन गे, ओनोन गे, हाँ, संसार चलाबओन, इदिन चिंता ननम के, चेष्टा नना सन्नी ती सन्नी बिजनेस रई, 2000 ढिबा गे बिजनेस नम्है रई, कमा की नीन ख़द्द ख़र्रन उजता ओंगोय। 2000 ढिबा गे निंग्है रहचा ला, अदियन ती नीन बिजनेस, छोटा मोटा बिजनेस करके नीन आराम से निंग्है संसार आस्ते आस्ते करन कोहा कमा ओंगोय। हाँ, तो इदिन मानिक भाई, मानिक भाई, मानिक भाई, बहुत बहुत धन्यवाद। बेड़ा मल्ला है ना, थोड़ा सा विजय कृष्ण कुजूर से हमें समझ चलतन। हाँ, कुजूर। हेलो, होरमर। हाँ, हाँ, मेना ओंगदर कत्था? हाँ, मेना लगी, मेंदरा लगी। हेलो। हाँ, हाँ, ठीक रई, ठीक रई। सत्य कोहा कत्था, तो कोहा कत्था मंजा ईद बहुत सत्य कत्था इन्ना जे कुँड़ुख़ पाल नू होरमर जॉइन नंजर, तो खुबेन दव लग्गिया, जैसे एंग्है अलमोस्ट खलको भैयासिन जोक्को धन्यवाद चिओन। तो जे जैसे शुरुआती आस जैसे बाचस नम्है टोटली जैसे सोचकर मन्ना के जुन्नो अपना तरीका चुनना लग्गो। तो इदिन सत्य कत्था बअदन अक्कुन गुट्ठी जा परिस्थिति मंजा केरा, वर्तमान सिचुएशन के, नौकरी चाकरी के जा परिस्थिति मंजा केरा सिचुएशन, तो अस्तान तिन एन होरमर गे सलाह चिओन के जैसे नम्है एड़पन तिन जैसे कुछ मालिक बना ओंगोन एम, जैसे एमन कुछ नलख ननोन, जैसे मालिक के तो नना ओंगोन, मतलब और भी सट्टा पट्टा ख़द्दर गे एम नलख चिआ ओंगोन। जैसे स्वरोजगार एन्ने भावे नम्है बरवाना लग्गो वर्तमान सिचुएशन अनुयायी। तो अक्कुन चाकरी के जा परिस्थिति मनी, इदगेन तरीतन तिन एन सोचा लगदन कि नेम एमन ओन्टा प्रोडक्टिव नलख ननोन, कि इस्तान तिन होरमर गे मतलब नौकरी चिआ ओंगोन, और ओन संगे ओन जुटो ता मनोन कि नलख गुट्ठी नना ओंगोन, तैसे नम्है इकोनॉमिक्स, फाइनेंशियल फ्रीडम भी नम्है सोजग रओ और अगुवा तरा काला ओंगोन नेम। तो ई कत्था बअना जैसे अलमोस्ट बाचस जे विभिन्न फूड, FCI जैसे, फूड जैसे, हाँ, फूड इंस्पेक्टर जैसे फूड नू बाचस जे फूड नू नलख नना ओंगोदन, अपना अपना रेस्तरां खोलना के जुन्नो जैसे अपना दुकान जैसे ओन बिजनेस नना ओंगोन, शुरुआत नना ओंगोन, जैसे स्वरोजगार तो मन्ना लग्गी। इदी तरीका बढ़िया रई, तो इदिन जुती नेम एड़पन ती नंजकन होले, खूबी दव लग्गो बढ़िया। बहुत बहुत धन्यवाद निंगा गे हूँ। धन्यवाद, धन्यवाद। और निकिम रअदर सुशील कुजूर भाई, नीन मेना ओंगालदय। सुशील कुजूर, अलमोस्ट भाई नीन जे कत्था तिंकय शुरू नू बहुत अच्छा लग्गिया, मतलब जाकोन शुरू नू ही सरिया चके बहुत सारा कत्थन। तो बहुत आलर गे बअना गे बहुत अंदाज जरूरत है। औंगे ना मैं निंगा गे समय हूँ बग्गे चिच्चकन अभी। बहुत इम्पोर्टेंट कत्था। मला शुक्रिया अदी गे। मला कत्था कमना जरूरी हूँ रहचा, एंगा गुसन एन तैयारी हूँ नंजकाचकन कि एन्ने एन्ने कत्थन बओन। बहुत बहुत आलर टी स्टॉल गुट्ठी अच्छा अच्छा अत्तका पुंदुरका आलर गुट्ठी पढ़चका लिखचका एथरनर, और कोहा कोहा शहर नू जैसे पूना गुट्ठी नू, बेंगलोर नू, दिल्ली नू एथरनर के आर चाय बीसलनर एकदम ओन्टा मशीन उइयर के चाय गुट्ठी कॉफी कमना गे, चाय बीसलनर, बीसरा लगे मस्त एकदम। नम्है समय मुंजुरा बा, तो बहुत बहुत धन्यवाद अमुस भाई, अलमोस भाई और इसन जाको जितना बरचकर रअदर, नीम निम्है व्यस्ततम समय नू थोरकर की बरचकर और निम्है जिया ता कत्थन और निम्है जे घोख रई, बहुत कीमती रई। अबड़न नीम इसन उइकर, इबड़ा नाम का मेना लगदत, लेकिन एक यूट्यूब के माध्यम ती बहुत सारा आलर नम्है कुँड़ुख़र और नन्ना आदिवासी हूँ मेना ओंगोर, और इत्रु स्वरोजगार आर गे नन्ना तरा आर गे मुड़ियारआ ओंगोर, आर गे ओन्टा मोटिवेशन ख़क्खरओ, और दव डहरेन धरओर के उज्जा एका ओन्टा आर गे रास्ता ख़क्खरओ। तो नीम इबड़ा विचारन खट्टकर, समय चिच्चकर, अदी खतरी गे, निमा ओर्मारिन जे जक्को बरचकर रअदर आर गे बहुत बहुत धइन बखदन, और ओंगोर तिम ओ लग्गी बअदन, ओ लग्गी। निंगा गे हूँ खूब खूब धन्यवाद। नीन एन्ने कोहाँ प्लेटफॉर्म दिन कमचकादय, ईद बहुत उपयोगी मनो नम्है आलर गे।